ये बड़ी बकरी पर कर काहे प्राण लगत। झाड़, झाड़। जा मोई जब देखो जब कुबड़ाई कुबड़ाई कहत, जितना देखो जितना बुराई बुराई कहत, दाई के आंगन में फेंक दूँ तो कूड़ा। उम्मा तो जो कीने का है, मैं कीने का फेंकूं। और रही में तो जो राख, कचड़ा अचड़ा झाड़ के कीने फेंकू जी। मोय लगा ई डंडी ने फेंकू जी, पड़ोसन ने मार डाला सौत बिल्कुल मोए आंगन में। काई कर रही के मोए आंगन में जो कचड़ा कूड़ा राख फेंक के, जो पता है, भैंस के जैसो मांस लागे, मां घूरे तक नहीं, मैं जे डंडी जो मार जा दान जा चुड़ैल। पड़ोसन ई के लाने होती, पड़ोसन अच्छी होती। मो बस चले तो दाई चूहा मार दे ना तो दवाई। जब कौन सा भाई जब डान मोय दिया, ले अपने जो कचड़ा अपने भीतर फेंक, कुत्ती क्या? सुंगत जा कहूँ की। Oh no! ढंग से नहीं कछु कह दे कि मताई ने जे लक्षण सिखाई रंडी खां। मोने अब वो आज ना, मोय बिछा देने इतने देने रंडों में। साफ सफाई नहीं हो रहा, सो मांस नहीं दबात मां घूरे तक, सो ये तो मोय आंगन में घूरो दबाई। कुतिया कहूँ की, हम आप कहीं गए भाई जाए, हमें जाके वो चढ़ के खींच देना, अच्छा हो। हाँ, ला, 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 कचरा की नहीं फेंको, ई रंडों ने फेंको, वो तो जब मार जाए जा। ये इतने गर्दा चढ़े फिर रहे। कहीं जा बोले तो गर्दा कितने चढ़े फिर रहे। जो कूड़ा मोई साइड का फेंक ले, डाल ले अपने। दाई, हम जे आंखें हैं ना, तो ये दो आंखें फोड़ दे, चले हाँ, पहले फोड़ दे तो। हम लोग ना कही है ना, तो मैं इतना कुछ ना, मैं वही साइड आके के दो भाई की आज खबर, ठीक है? कुछ आके देखिए ना। रात से ना फेंकू तो जो कूड़ा मोई था, ठीक है? मैं लीप रही थी इते। ये कहाँ से आ गई? जब कुलच्छन भंगन कहूँ की। ते ना फेंको, ठीक है? गर्राट चढ़े फिर रही खन ज्यादा। हाँ, गर्राट का तो मैं तो ऊपर, तो ये आदमी के ऊपर चढ़ रही भाई। मैं चढ़ाई तो ऊपर। हाँ, जब ते गर्राट उच्चे तो खबे आउती कि कैसो गर्रा नहीं आउ, ठीक है? तो तेरा, तेरा तो ठीक है। तो हमारा मोना चला देना तो दाई दी बनाओ तो नाम कभी ना क्या होती। अच्छा, ना के बाप की हो तो। तो बाप ना देना तो दाई तंग को दी। अच्छा, नहीं आ जाओ। दाई जो माए हम तुम्हें। दाई सुन तसला माना, ऐसे प्राण कड़ दे। माँ के देखी, अच्छा, एक बाप की हो तो। अच्छा, ते माँ के देखी, क्या माँ के देखी? हम क्या करना नहीं, फिर नहीं जा रहा। हाँ, जब संडे आनी थी। मोना चलाएंगे, क्या होगा? जो कहीं मुंह पर राख फेंक दे। राख फेंक दी, तेने तो फेंकी अपनी मताई। तेरे ने फेंकी अपनी मताई। हमारा के जा रहा कहीं है। आज तो मैं देखो जरा। देख ले, अरे शांत हो, कीने बैगी, हमें तो बता। फेंकी, देखो, हम लीप रहे थे, जा रहे, जाए के टाइम। तो जा कहाँ से आई है? जा, हम आऊ फेंकी, सो नहीं दिखाई। अपनी लुगाई है, डांट लो, ठीक है? हम तो अपनी यहाँ डांटे, तुम अपने, तुम मई रहो, ठीक? लुगाई को क्यों ऊपर चढ़ रही? देखो, उल्टी सीधी बात है ना, तो उल्टी ना बोल, चला ना। मुँह नहीं आऊँ, मुँह तो देखने हैं। हाँ, मैं नहीं आऊँ। अब ते गम खा जाता ना। मोह चलाई, ऊ खसमानी समझाई उल्टी, ऊपर से राख फेंक रही नहीं, वो चढ़ुआ से बन के। मैं ना दुनिया दाब दूं, सो दबे रह जो। देख, मोय आदमी से तो कछु कच्ची ना, ठीक है? मोय तो ही बात है, तो चली जाना। तो सब का नहीं बता रही कि मैंने फेंकी ना। मैंने नहीं फेंकी पहले, छोड़ो मोय जब से। मैंने फेंकी। छोड़, छोड़ो हम दे, मोय छोड़ो पहले। ये कौन भगा चे? दे दो हम। इनका देखने हैं यार। क्या देखने? तो वो देखो ही नहीं है, नहीं, ये तो ठाड़े से देख ले। आ जा ई बगल। वो बगले काका नहीं है, ते आ जा ई बगल में तो काम है, सो वो तो काम करने। आते ना है, बस मोय नहीं आना, मोय आज ही खा देखने। अरे तुम्हारा शांत, ठीक? अच्छा, वो ऊपर चढ़ जाए, उनने की तुम्हारा शांत। ऊपर कौन तो ऊपर चढ़ रहे? अच्छा, ऊपर चढ़ा। कौन लगे कहवे? अरे, जे दो जनी लगी लावे, हम बहुत टाइम से लगे समझावे। अब देखो, मैं लीप रही थी, इन जो फेंको कचरा हमने उठाओ तक नहीं है कि हमें झूठी के, और उको आदमी आंसू बहुत चढ़न लगा ऊपर से, समझावे की बजाय तो वो देखो, जाई कि नहीं रही, जाई कि नहीं रही, हमने एक दे फेंकी जा थी वहाँ। पन्नियाँ फेंकी तोने। जा तो दिखा पाई हो जो हमें ऊपर पटक दे, इन्हें राख सो नहीं गई तुमने। तो ईमानदारी की बता ना कि पहले तेरा फेंकी थी, ठीक है? देखिए भज्जा, देखिए। भज्जा का ते ना तो देख, मोय ना तो डाई उठे ज्यादा, देखिए ना, देखिए। कई ते बहुत बेकार है, देख तो के घर में। मैं तो पहला जाना थी किसी आदमी का दुष्टी मोरो। अब शांत रहो, आए। हमने हाँ। बहुत बोल नहीं रहे शांत। एक काम कर। गुम्मा कहाँ दिखाओ, माई देखा। ले तो मुझे तो दीवार पे बैठने अब ले, बैठ जा सो, दीवार पे ना, देवला पे, वो का लेने देना, लेकिन जो कचरा ना फेंकिए। देख तो गुम्मा उबारत मोय है। मानत अच्छे जिज्जी, मानत अच्छे, रोक ले यार। भैया मैंने रोक रोक परेशान है, ते अपनी यहाँ रोक, मैं अपनी यहाँ रोक तो है। मैं का सींग लगा के जो मारी बात तो गुम्मा ले हाथ में, बता। तो हाथ ही में तो ले, मोए तो दा नहीं है। कैरा धर के घाल दे नहीं। हाँ, घाल लो। घाल लो। हमारे हाथ हमें लेने, तो मतलब? मोए नहीं है मतलब, चाहे जो कहत रहो। दद्दा आ जाए अपनो दद्दा, शांत रहो। दद्दा आ जाए, सो मैं नहीं डरात दद्दा। आदमी खन ले पड़ रही। हमारो आदमी हम ले पड़े, चाहे पड़े, ते कह जा रही थी अपने के संग पड़ रहे। तनक समझा ले यार, कहो सी गाँव में हल्ला हो जाए, जियो जब देखो जब लायत रहत रे। मैं अपनी यहाँ समझा ले, मैं अपनी यहाँ समझा। शांत रह, चुप। मैं तो चुपई है, वो जरा रखे ना, सोचे फेंके हमें लीप रही, ठीक है, दिमाग चला, आते ना आया। मोए नहीं आना, मोए तो इको देखने हैं यार। ते ना आया। अब देख तो, देखबे, देखबे की कर जाए। मोए तो देखने हैं। देख ला, आते ना। दाई गुम्मा मार। दाई तसला मार, सो फूट जाए तो मूड़ तो। अरे शांत रह। का शांत रह? ते आए सबको मार को लगी। ओह नो। जा। बड़ी बेकार है जातो नहीं। हाँ, तो लाने वाली मीठी है मेरे पास ही। हमें लग गई हाथ में, दाई ये फाया ने मैं जा। ओ, ते मोए फास ले, मैं तो फा। ले, देख ले, ले, ले। अरे भैया, शांत हो जा। अब वो आदमी है भाई को डांट ले। लोग के का, लोग के का भज्जा। की आँख अब चटकी हुई है, मोए लगा। का भज्जा को काटे रहो। अरे, लो आ जा। मूड़ पे चढ़ा। मूड़ पे तेल चढ़ी अपने आदमी फेंक में लाई, हमें फेंको। अरे भगवान, जा तो बहुत तेज है। कौन गाँव बाज जा, जा? मोनी ने चुड़ैल को पतो। वो तेज। तेज हो जा चुड़ैल। देख तो रोक ले यार, पता वो दिमाग खराब। ओ बेटा, तो लो आ जा, बहुत बुराई नहीं हो, मत जे नंता कहाँ लो आ जा। मैं आवे, अरे मुंह पकड़ते बहुत है। हाँ, तो से मोर बहुत गुस्सा है। दद्दा देख, दद्दा देख ले। शांत रह, शांत, दद्दा देख ले। दद्दा देख लेन दे, सो ये सी डवन है, मैं नहीं उठाऊँ ना कछु नहीं। अच्छा। तो मो बस चलो ना तो साला, तू के कोता तोय मारा है। मोय? आओ। कैसी हो जते हो, डंक नहीं हो, चल बैठ ले। डंक नहीं हो रही। डंक नहीं ना हो, बैठ गए। अब का देखा तू बैठी पर रहा उड़ा रहा है? अरे बैठ गए बे, शांत बैठ गए, शांत रह। गाई ना दज्जे, अब गाई ना। देख तो कित्तो कचड़ा डाल। अरे भैया। का लगी तक क्या बे? देख तो। मैं देख तो कह के बिल्कुल मुझे चाचा नहीं कही, ठीक है? देवी, जोन गाँव की हो तो यहाँ जो है बैठ जा। कभाऊ ना बा कछु ना के। मुँह ना पकड़ ले। तो मैं कान ले, ठीक? ज्यादा गाय में चढ़ गई कि चढ़ नहीं गई, दाई गाय में उतार है तो ही। अब देखी मैं बोली, उको आदमी कितनो शांत है। मैं कछु बोली, अब उके देख, मोए आदमी की चाचा ओ भज्जा, ठीक है? ओ भज्जा, बचा ले, लो आ जा वहीं हाँ। काय? काय लो आ जा? ते यहाँ ना हाँ, जो जब से कछु बोल रही है, देख, बहुत कहने लगी है। वो बहुत है ला, देखी सो के। डंडी के पीछे मैं खा, मैं मारा, उसे कछु नहीं किया। तो ते जब से वो मार लगी चला है। ठीक है। अब दे, मार नहीं देखे। मार। मारो, मारो। तो बोल नहीं आ लन्ने। हमें एक देव कन बूझो, टूट जाने। मार के देख अच्छा। मार के देख। चल बैठ शांत भीतर। डंडी के पीछे खा ले, मैं जा टूटे। हमें छोड़ दे, हमें दे घूम ले एक में। क्या? जब से लग के अभी हमके शांत बैठ शांत। लगा मैं मार भी, बड़ी मार पा रहा अकेले। हमको क्या शांत बैठ से। सड़क में रोबो लगता है। सास के पीछे का मार डाले नकटी। बिना मारी रोई, हमें एक दिन तेरे के पीछे, उन नकटी के पीछे। जब से तो लगी थे मोह चलावे। हाँ, पानी चलाई ने राख फेंकी हमारे ऊपर। बिना मारी रोई। हाँ, उन्होंने को बिल्कुल ये नहीं मिलना, जब देखो तो गाई गाई लगी उन्होंने दे। तो आदमी को मार देता था, वो खाया। हाँ, एक माँ सो लगी है। एक मार दे, तो लगा मारे। अब ये कल लट्ट खाने तो चमा जाने एक में। वो अपना ने लग नहीं है, वो को राख लेते हैं। हम तो राख लेते, चली जा, जा। तो जो ला, वो दिखा। पहुंचाया का दमदार हो तो। चल तो पहुंचा दे, ठीक? हाँ, तो पहुंचा ही दे मोए तो। घर में पसी पसी रोटी भात तो बनाऊं तो केवल ला, बोला, वो दिखा। कछु काम धंधा नहीं है। काला ही नकटाले के पीछे, माया चुड़ैल के पीछे। तुमन कैसी जाने हो मचा ली दद्दा। अरे, हम कहाँ मचा लेंगे? काहे बैठे तुमन दोई के दोई, रोटी वोटी दो। अब दद्दा रोटी, जे सुबह से चिरैया सी लगी चकचकावे, सो तो रोटी खावे को मन लो नहीं है। का उकी रोटी नहीं पचत का बेगा लावे सुबह? उकी नहीं पचत दद्दा, मोह लगा ना ई की पचत। जा बताओ, तुम देख रहे थे, मैं कछु बोल रही थी, उनके घर के खुद सुन रहे थे, मैंने कछु बोलो है क्या? देख कचरा फेंक दो, देखो कम नहीं है, मैं तो ठाड़ो तै नीचे तो बैठ जाती। बैठ जा। अरे दद्दा, टेंशन में सब भूल जा, ठीक है, अब बैठ जाओ। जा, चल, जा, तब होते चलते हैं। ओतई। हाँ, ओतई चल। नहीं तो कौन बे माने, आ ना। हाँ, लो वाले संग है, जा कम न चल। आ ना, हाँ। देख तो मुझे खोरी, देख बिल्कुल। जब देखो, जब लाए वो, लाए बे सिवा कछु नहीं दिखात। अरे चलो दद्दा, अब हम बोले तक ना दद्दा, चाह जो कतरा है। मोए कछु मतलब नहीं है। ना तुम कमाओ ना बा कमा। अरे दद्दा, मैं तो कभऊँ बोले तक ना। शांत रहो। चलो, मैं तो शांत ही हूँ। रोटी वोटी तो ले आव, भूख लगी, सपा के यहाँ आवे। मुँह खारा हो, मैं रोटी ले आऊँ। रोटी ना दे कही थे। पहले मार ले, फिर ले आ रोटी। ए, रोटी ले आ। कोई सौत से मंगा ले रोटी, जी के पीछे मारो है। फिर मैं तू का के लाने राखे? तू तो नहीं कहता हम पहुँचा दे, हम पहुँचा दे नहीं, वही को बुला ले भौजी को। ब्याह तो संगे करवा दो के ऊके संगे? कोई सौत के संगे करवाओ तो, मोए संग नहीं करवाओ तो। तो रोटी ले आ, अब शांत कर लेने आओ, अब जो होगा तो होगा। मैं तो कहूँ ना कहूँ, मोए मारो है, मैं गम खा जाऊँ। मोए ऊपर राख डारी, मोए ठुकवा है, मैं रोटी ले आऊँ, मैं। ले, बे आ गा, ले। कोई को मचो जो तुम हो? हमें नहीं है पतो, नहीं से समझो, हम तो परेशान हैं। तुमन जब देखो जब लाए, लाए से बा मोला रोटी नहीं पचत तुमन की। ये ते हाँ बैठ जाए, ते हाँ। अरे मैं ये ते होते, मैं तो अच्छी बैठी थी। मैं लाता के जा। अब मोए का पता का को लाया था, मैं तो खेत से अबे आओ, मोए रोज की यही बात नहीं सुन पाऊँ तुमन की। तुम अपनी बहू समझा, हम अपनी यहाँ तो समझाई हैं, ठीक? अज्जा मैं लावे नहीं, मैं यही चीज के लाने आओ कि की गलती है, की की नहीं है। हाँ, हाँ, गलती तो दिखा, पर इस सौत के पीछे मारो है ही नहीं हमें। कुछ आके नहाए दो। अब देखो हम गारी गारी दे रहे, वे भी सुन रहे। तुम डांट रहे कि नहीं डांट रहे? हमने कछु कही है, सौत मोत बनाई दो। सो हमें मारा तो है तो पीछे। शांत रह, शांत। और पीछे मैंने कही थी कि मार। शांत रह। कहीं ने तो कही थी, की ने कही थी? दो एक है, आई दिन। तुमन हल्ला गल्ला ना करो, तुमन कन्ने को है जो तो बताओ तुमन। अपने बहू को डांट ले दद्दा। तो तुम्हें मोए राख मेकने के घूरे पे मेक यहाँ गए। जा कही दद्दा, ऐसे नहीं बा खाद निपटने। वो उसने पंच को लाया कहा, मैं वहाँ टेल ले आऊँ, जो तुम इतना ही बैठ जाओ। बुला लिया, चार जने तो बुला लिया तने। आओ। जा तो कह रही अकेले, जा नहीं कहीं ऊपर राख फेंकी सो नहीं कहीं। ये सब निपटवा के। जब देखा को यहाँ के घर में खाई रोटी नहीं पचत है तुमन की, जो लावे ना। अपनी बहू को कंट्रोल में कर लो, वो कहे दीवाल उठवा लो, ठीक है? तो रे पे हम ही की मानो, तई की मानी। दीवाल ही उठवाने, बात तो कछु कात नहीं है, मोय लाए तब अब गौसी है मोय बहू। हाँ, दद्दा भाई है तो ही बहू तो गौसी। अब नच रही थी सीधी। वो तो ही लगत के नचत हुज्जे, मैं मोलो नहीं बोलाई, देखा जात। सिल के ले आओ जी दद्दा मो। इसलिए भी होता तुम्हारे माँ कौन हमें जीतने हैं। ले भी आ गए हैं अब। मैं तो जो ले, तो जैसी भी कहें सुन सो करने। बच्चा कोई सी ले आओ सरपंच साहब। कोई सी मुसी है नहीं है, फट्टी अट्टी ना दे। फट्टी ना दे सरपंच साहब को लाया आया। मैं गोड़े के मारे नहीं उठ पाई। टूट गा तो गोड़ो है। माँ ऐसे टूट गई। ओह नो। लो बैठो सरपंच साहब। बैठो। बैठो तुम हो, बैठो, हम तो खड़े हैं। का हो गा है बताओ? सरपंच साहब, इनने कचरा फेंको हो चाहे पहल उनने, हमें नहीं है पतो, लेकिन हम हते नहीं थे। इन्हीं ने फेंको, जे बहुत तेज है। का तुमने फेंको उनके घर में कचरा? हमने नहीं फेंको, पहले से वही ने फेंको, ठीक है, जिका हम भिड़ा नहीं रहे अबे तक। पहले उनने फेंको। हाँ। सो उन्हें बुलाओ इते। इते आ। इते से सही है, इते तो बैठे, हम इते से सुन रहे हैं, ठीक है? इज्जत कर ना सरपंच की ज्यादा। ये बैठ। तो कैसो बकर बकर मुँह चलाओ नहीं आप? अरे लड़ो ना, तो तुम पंचायती में लड़न लगे। ये तो तुम इतना बताओ कि तुमने मेरे को कचरा? अरे हमने नहीं फेंको, तो पहले इने फेंको, तो चलो अबे डरो है, हम लीप रहे थे, सो ऊपर से फेंको इने, एक देर मैंने फेंक दो, फिर दूसरा फेंको, सो ऐसे डरो हमने नहीं उठाओ। और पूछ लो उनके घर वाले से, उनके सामने फेंको, जे आ गए थे, इनके सामने ऐसे डरो, हमने नहीं उठाओ। हाँ सरपंच साहब, डरो तो है, तो मैंने भी देखो तो अबे, चाहे इने पहले फेंको हो, जो सो पतो नहीं है मुझे। अब तुम ही निपटाओ। अब भैया ऐसे कैसे निपटा दे? पता तो पावे बेकत के इनने फेंको, बेकत के इनने फेंको, अपन कैसे बता दें ऐसे की ना? सरपंच साहब, हमारा लगत कि यही ने मेको, हमारा आऊँ तो एक दा यही ने मेको। अच्छा, यही ने मेको। मोई बहू तो है गौसी राम धीले बानी बोला था। देखो सरपंच साहब, लावे तो दो ही जनी दती थी, हमें तो नहीं है, एक दा बास फेंको हमारी ने। सरपंच साहब, पड़ोस में रहने हैं, जिन्ने और दंगा सही नहीं रहत हो, तो अब अपना कहूँ नून खंगने, कहूँ तेल खंगने, तुम ही समझा दो जैसे समझे। भाभी, सही बात है, तुम्हें अड़ोस पड़ोस में रहने, तो ऐसे लड़ झगड़ के नहीं रहने आओ। का के है? हमारा जो मतलब है कि अपने अड़ोस पड़ोस में जितने हैं, उनसे लड़ने नहीं आओ। तो तुम जो बताओ, हाँ। दीवार से दीवार लगी, जा सब ऐसे लगी गाइन देवे। के रंडी के मारे रह नहीं पा रहा, हम जो नहीं कर पा रहा, वो ईने लई सो राख फेंक दई। वो ही राख उठा के हमने ई के भीतर फेंक दई, हमने कौन सो बुरा करो? पहले जो क्लियर हो जाए, कीने फेंकी यार, जो तो पहले क्लियर करना जरूरी है। आप ही पूछो। का तुमने फेंकी का? हमने नहीं फेंकी, बे खुद कह रहा कि एक दिन उनके सामने फेंकी, एक दिन बे आ गए थे हमारे भी, उनसे पूछो, उनके सामने फेंकी। अगर हमें फेंकने होती तो दो ही जने आते, हम फेंक ना देते दोबारा, बड़ रही हमारे घर में, देख लो तुम। अब भैया ऐसे में कैसे पंचायत टूटे, बता, बे कहें कि हमने नहीं फेंकी, जे कहें कि हमने नहीं फेंकी। सरपंच साहब, अब आप ही कहो निपटो, आप पूछो, नन तो कछु उपाय बताओ, आपने तो कई पंचायत निपटाई। अब उपाय तो एक ही है कि भगवान ही तय कि भगवान ने जब ही बात सही करने। कैसे लो कहो, हम इन्ने फेंकी हुज्जे सो बाजे गड़ा घाट, और इन्ने फेंकी हुज्जे सो जे जे, हमें का लेने देने। ईमानदारी को जमानो हो, ऐसे में वे उगल नहीं रही। हाँ, कहो, तुम कहो। तो ले आओ तुम, कछु ले आओ फिर ते। का ले आवे? कछु लो, मतलब एक लोटा जल लो, ले आओ। हाओ, हाओ। तेने में को हो तो, तो उठाना रहिए, ठीक? मैंने तो फेंको ही ऐसे। तो उठाइए ना ते। हाँ, मैं नहीं उठाई। ठीक है? हाँ। आओ तो। दो सरपंच साहब। हाँ, चलो, रखो। आओ भौजी ते। तो का करना? उठा जो जल। हाँ, सो उठा ले, हमने पहले नहीं फेंको, फेंको तो है, लियो उठा लो। मूड़ पे धर लो है। लियो। धर लो है ते। लियो। पाँव पड़ लो। लियो, अब वो कछु। हाँ, बैठो है ते। अब तुम धरो। हम नहीं धर रहे। अब भैया कछु समझ में आ है तुम्हारी? बिल्कुल सब आ गई समझ में। एक जनन ने उठा ला, एक उठानी नहीं, पूरी गुनहगार जेई हैं। इन्हीं ने करो कहा। इन्हीं ने करो, उठाई नहीं, नहीं बे। इन्हीं पूरी सजा दई जाए। इन्हीं दई जाए, आप ही कहो नहीं रहे। पूरी गलती देखो इन्हीं की पाई गई, कैसे इनने जल को लोटा नहीं धरो मूड़ पे, समझ गए बात? हाँ, हाँ। और इनके भी घर से हैं, तो बे आ जाए थी बगल में, उन्हें समझा देवे अपन। आए तो यार तुम्हें समझा देवे। हाँ, ले। देखो, हाँ। आज के बाद झगड़ा हुज्जे, तुम्हारी पत्नी की पूरी बात मानी गई है गलती। हाँ। और 51,000 रुपया लगे हैं, अगर आज के बाद नहीं हुज्जे तो। और जैसे गलती ना हुई है तो? गलती कैसे ना हुज्जे, तो गलती उन्हीं की पाई गई ना। चलो, हाँ, ठीक है, जो है। और जोन मा दीवाल है, हाँ। बा उठवाने तुम्हारी है। हाँ, वो मंजूर है। बस तो फिर ठीक है भैया, खुश हो? हाँ, खुश हैं सरपंच साहब, हम तो तुम्हारी बातन पे सब पे खुश हैं। तुम का कौन पंचायत के लाए, वही के लाए तो बुलाओ है। भैया, जीने गलती करी, वही है सजा दे हैं अपन, हाँ, ऐसे थोड़ी। चार जनन में ऐसी क्या होत का पंचायत अच्छी हो जाए। चला तो फिर चल रहा है। हाँ, चलो। हाँ, राम राम पहुँचे सर। राम राम। राम। हाँ। आ गई समझ में तू? आ गई समझ में? का की समझ में आ गई? का बताओगा सरपंच साहब? हाँ, तो आप उनने कह दिया, आप समझ गए। समझ, तो पहले नहीं दिखात तू ऐसो। तो हमारी गलती नहीं है, नहीं पहले से। तो तेने क्या नहीं उठा, तो ही गलती नहीं है तो। तो हमने राख फेंकी थी, सो नहीं उठा। नहीं उठा। अब तो अब बनवा का बा दीवाल, एक तो रुपया नहीं है घर में। बन जे, सब बन जे। बन जे। कैसे तो बन जा, पैसा लगत। कमाओ ना पैसा सो। तो बाप की जाए कमाई क्या बे हमें? तो बाप लगा नौकरी पे। वो जी तो सूखा की साल पा गई। तो लाबो, लाबो, मैं एक में एक दे। अब नहीं खुलन मुँह। अब तो वो बेया से बैठ गई, जाने कछु जो आता हो, हैं? पागल बन गई बिल्कुल। पहले के ही चढ़ चढ़ जाती, अब नहीं बोल पाई कछु। पहले बनाई यही बुमकी हम लगे दे दे के शांत हो जा। तो अब कहाँ खा ले? खा ले यार। तो वो दीवाल को बनाओ, 10,000 रुपया चाहना है भाई। तुम्हारा दद्दा बनाओ। तो मोर दद्दा ला जाई। मैं तुम्हें देख दे मोर नहीं देखे। का खा, एकदम नहीं खा ले हमें। तो मोर दद्दा ला जाई, ये थे। सेन नहीं बन गई तेरे से। अब रोटी वोटी बना ले, ठीक? आज से लड़ाई ना हो जाए। हाँ, बना ले। और सुन ले ना, पास में आने उसे सब कछु खाएंगे, तो उसे, हमें उसे, ठीक? हाँ, ठीक है। बता दई हमने, लड़ा आज के बाद सुनवे ना मिल जाए। हाँ, नहीं मिले। हाँ तो। राम राम भैया रो, जय बुंदेलखंड, जय भारत। तो नओ वीडियो आ गओ, आप लोगन ने देख लओ पूरो, कैसो लगो वीडियो। वीडियो अच्छो लगो हो तो एक कमेंट जरूर करियो। और जीने भी पप्पू भैया चैनल सब्सक्राइब ना करो हो तो सब्सक्राइब कर लो, ऑल घंटी को बटन दबा लो ताकि आप लोग पूरा वीडियो पहुंच सके और अगले भी वीडियो पहुंचे। जय बुंदेलखंड, जय भारत और बुंदेलखंड आगे जरूर बढ़ाउने। राम राम पहुंचे।